ਇੱਕ ਓਅੰਕਾਰ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਪਾਤਸ਼ਾਹੀ 10ਵੀਂ। ਕਵਿਉ ਵਾਚ ਬੇਨਤੀ ਚੌਪਈ। हमरी करो हाथ दै रच्छा, पूरन होए चित्त की इच्छा। तव चरनन मन रहै हमारा, अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सबै तुम घावहो, आप हाथ दै मोहे बचावो। सुखी वसै मोरो परिवारा, सेवक सिख सबै करतारा। मो रच्छा निज कर दै करिए, सब बैरिन को आज संघरिए। पूरन होए हमारी आसा, तोर भजन की रहै प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊं, जो वर चाहूं सो तुम ते पाऊं। सेवक सिख हमार तार्या है, चुन चुन सत्र हमारे मार्या है। आप हाथ दै मुझे उबरिए, मरन काल का त्रास निवरिए। हूजो सदा हमारे पच्छा, श्री असिधुज जू करियो रच्छा। राख लेहो मोहि राखनहारे, साहिब संत सहाय प्यारे। दीन बंधु दुष्टन के हंता, तुम हो पुरी चतुर्दस कंता। काल पाए ब्रह्मा बपु धरा, काल पाए शिव जू अवतरा। काल पाए कर विष्णु प्रकाशा, सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो, वेद राज ब्रह्मा जू थियो। जवन काल सब लोक सवारा, नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो, देव दैत जक्षन उपजायो। आद अंत एकै अवतारा, सोई गुरु समझ्यो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी, सकल प्रजा जिन आप सवारी। सिवकन को सब गुण सुख दियो, सत्रन को पल मो वध कियो। घट घट के अंतर की जानत, भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला, सब पर कृपा दृष्टि कर फूला। संतन दुख पाए ते दुखी, सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछानै, घट घट के पट पट की जानै। जब उदकरख करा करतारा, प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ, तुम मैं मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्टि सब धारै, आप अपनी बूझ उचारै। तुम सब ही ते रहत निरालम, जानत बेद भेद अरु आलम। निरंकार निर्विकार निर्लंभ, आद अनील अनाद असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा, जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत, महामूढ़ कछु भेद न जानत। महादेव को कहत सदाशिव, निरंकार का चिंत नहिं भिव। आप अपनी बूध है जेती, बरनत भिन्न भिन्न तूहे तेती। तुमरा लखा न जाए पसारा, किह बिध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा, रंक भयो राव कहीं भूपा। अंडज जेरज सेतज कीनी, उतभुज खान बहु रच दीनी। कहूँ फूल राजा ह्वै बैठा, कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सिगरी सृष्ट दिखाए अचंभव, आद जुगाद सरूप सुजंभव। अब रच्छा मेरी तुम करो, सिख उबारे असिख संघरो। दुष्ट जिते उठवत उतपाता, सकल मलेछ करो रण घाता। जे असिधुज तव सरनी परे, तिन के दुष्ट दखित ह्वै मरे। पुरख जवन पग परे तिहारे, तिन के तुम संकट सब टारे। जो कल को इक बार ध्याहै, ताके काल निकट नहीं आहै। रच्छा होए ताहि सब काला, दुष्ट अरिष्ट टरे ततकाला। कृपा दृष्ट तन जाहि निहरिहो, ताके ताप तनक मह हरिहो। रिद्ध सिद्ध घर मो सब होए, दुष्ट छाह छ्वै सके न कोए। एक बार जिन तुम्हें संभारा, काल फास ते ताहि उबारा। जिन नर नाम तिहारो कहा, दरद दुष्ट दोख ते रहा। खड़ग केत मैं सरन तिहारी, आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मैं होहु सहाई, दुष्ट दोख ते लेहु बचाई। कृपा करी हम पर जगमाता, ग्रंथ करा पूरन सुभराता। किलबिख सकल देह को हरता, दुष्ट दोखियन को छय करता। श्री असिधुज भए दयाला, पूरन करा ग्रंथ ततकाला। मन बांछत फल पावै सोए, दुख न तिसै व्यापत कोए। अड़िल। सुनै गूंग जो जाए सु रसना पावई, सुनै मूढ़ चित लाए चतुरता आवई। दुख दरद भौ निकट न तिन नर के रहै, हो जो जाकी एक बार चौपई को कहै। चौपई। संबत 17 सहस भणीजै, अरध सहस पुनि तिनि कहीजै। भाद्रव सुदि अष्टमी रविवारा, तीरथ सतुद्रव ग्रंथ सुधारा। सवैया। पाइगैं जब ते तुमरे, तब ते कोई आख धरे नहिं आन्यो। राम रहीम पुरान कुरान, अनेक कहै मत एक न मान्यो। सिमृत सास्त्र वेद सबै बहु भेद कहै, हम एक न जान्यो। श्री असपान किरपा तुमरी, कर मैं न कह्यो सब तोहे बखान्यो। दोहरा। सगल दुआर को छाड़ के गयो तुहारो द्वार। वाहे गहे की लाज अस गोविंद दास तुहार। सगल दुआर को छाड़ के गयो तुहारो द्वार। वाहे गहे की लाज अस गोविंद दास तुहार। वाहिगुरू जी का खालसा, श्री वाहिगुरू जी की फतेह।